वेलकम अहम ख़बर शामिल कंदासीं सिंध हाई कोर्ट प्लाट ते कब्ज़े में अॻूणे डी आई जी साईं रखियो मीराणी जी सज़ा मुअल करे छॾी आहे सिंध हाई कोर्ट में अॻूणे डी आई जी जी सज़ा ख़िलाफ़ु दरख़्वास्त जी ॿुधणी थी आहे अदालत साईं रखियो मीराणी जी सज़ा मुअतल करे छॾी आहे अदालत पारां अॻूणे डी आई जी साईं रखियो मीराण जी ज़मानत मंज़ूर कई अदालत पारां जवाबदार खे पंजाह हज़ार جا जा काग़ज़ जमा कराइण जो कुम ॾिनो वियो आहे अदालत कब्ज़े जूं शिकायतूं कदड़ पारां कसम नामो कराइण ते सज़ा मुअतल कई वई आहे तव्हांखे हिकु भेरो बि अहम ख़बर ॾींदासीं सिंध हाई कोर्ट प्लाट ते कब्ज़े के सई अॻूणे डी आई जी साईं रखियो मीरानी जी सज़ा मुतल करे छॾी आहे सिंध हाई कोर्ट में अॻूणे डी आई जी सज़ा ख़िलाफ़ु दरख़्वास्त थी तमाके अहम खबर जो पा अदालत साई रखियो मीरान जी सजा मुअत करी है अदारत पारा अगुण डीआईजी साई रखियो मीरानी जी जमानत में मंजूर कई वही है अदालत पारा जवाबदार के 50000 हजार जा कागज़ <kagels>, जमा कराइण जो हुकम ॾिनो आहे अदालत कब्ज़े जूं शिकायतूं कंदड़ पारां कसमनामो जमा कराइण सज़ा मुयतल कई वई आहे अहम ख़बर तव्हांखे ॾियूं पिया सिंध हाई कोर्ट प्लाट तेब्ज़े केस में अॻुणे डी आई जी साईं रखियो मीराणी जी सज़ा मुअल करे छॾी आहे सिंध हाई कोर्ट में अॻूणे डी आई जी जी सज़ा ख़िलाफ़ु दरख़्वास्त जी बुधिनी थी आहे अदालत साईं रखियो मीराणी जी सज़ा मुअल करे छॾी आहे अदालत पारां अॻुणे डी आई जी साई रखियो मीराणी जी ज़मानत में मंज़ूर कई वई आहे